निवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशैलकृतो महतीरुद्रो रुद्रात्मा महाक्षोभर्णध्वजः अतुलशरभो भीमा समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवासमितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः मही परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थानस्थानदो ध्रुवः परद्धि परमस्पर्श स्पृष्ट पुष्ट सुवेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतांशेषो धर्मो धर्मविरुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवकृतुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुसुदर्शनकालः परमेश्वरी परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्विष्णुभूधर्मयुगो महामतः नक्षत्रेणि नक्षत्री क्षमः स्वतिरयोनिजः त्रिसाम निर्माणं देशजं विशको संन्यासकृत्यमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गशान्तिदस्पष्टा कुमुदकोलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्त्ये निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमतापरः श्रीधर श्रीशा श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः